कई चिंता चिंता करे, पीसो आजे, इन्नो आजे, इन्नो आजे, कई भगत जी पर काने जे केवल ते छट्टो दे दियो नी। नंबर दे दियो नी, हालो जो मैं के नंबर मोबाइल आ रहे ले जा बेटा, तने फोन कर ली और तो के करा। जल्दी पड़ा। ओ कोनी मैं कह। बुरी चिंता बैरी ना मरे, ना चिंता धन होय। अरे पाणी में घी नीसरे तो लूखो खावे ना। पाणी में जे घी निकले नी तो 80 साल का बूढ़िया पाछा पीड़े। जोड़िया ला दूं तेरे घी काढां, टाबर भूखे तो दाणा पर आऊं कोनी। ए तो चोपड़ी पोयड़ी होनी जदी लागे। तो के करना चाहिए? परमात्मा ने याद करना चाहिए। सतगुरु के दरबार में मन जाइए बारंबार, भूली वस्तु बताइसी तो मेरे सतगुरु है दाता। वाह जी वाह, बहुत बढ़िया। सतगुरु ई जीव ने बता दियो, आ जीवात्मा है, जीवात्मा अजर अमर है, इनको कोई नाश कोनी होवे। जियां मानखा वो एक खोलियो है, इमो निकल गए, आ जीवात्मा की बिगड़े कोनी। है, इने कोई चुचाड़ो बालिया है। माला बेली से खोद गए जी, चौको लगा के इसो छोड़े, त्याग करनो तो कोई कोनी। मालो तो जे पुठो दीजे नी तो खुरडा खोद के पुठो भले ही मर जाओ। निकली जा तो आज। जीवात्मा अजर अमर है, आ मरे कोनी। इंगा बारे में संतां बतायो कियां? ओ म्हारे सतगुरुआ। बहुत अच्छे भाई। ए जी दीनी रे बताए, आ दलाली रा लालन के। ओ म्हारे सतगुरु दीनी है बताए, दलाली रा लालन की। ए जी लालन की, रा लालन की। ओ लालन की हीरा, लालन की हीरा, लालन की। ओ जी म्हारे सतगुरु मां दीनी है बताए, दलाली हीरा लालन की। ओ म्हारे सतगुरु मां दीनी रे बताए, दलाली हीरा लालन की। जय हो। क्या बात है। ये भी ढोल मास्टर। कवि बतावे, इस शरीर में सो कीं है, पर इन्ने बिन्ने भटकता फिरां। लाली लाली सभी कवर भाई सबके पल्ले लाल। लाली लाली सभी कवर सबके पल्ले लाल। भजन करे सबके पल्ले लाल। गांठ खोल कर देखी कोनी, गांठ खोल कर देखी कोनी, ओ इस विधि भयो रे कंगाल। दलाली हीरा लालन की, ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। अब के सच्चो गुरु मिल जे नी, वो बिने रास्तो बता दे कि इयां राम राम करे। अर जे आप ऊपरला पाने मिल जे नी, जद वो जी बियां न्याल हो जे। कियां, इधर से अंधा जा रहा रे भाई, उधर से अंधा आए। इधर से अंधा जा रहा भाई, उधर से अंधा आए। अरे आंधे ने आंधो मिल गयो, आंधे ने आंधो ही मिल गयो। ओ कुण बाने रस्तो बताए। दलाली हीरा लालन की, ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। आज के जागरण में रिकॉर्डिंग होने लग रही है। श्रीमान भूप जी सारंग के घरे जागरण गांव रामगढ़ में इंग रिकॉर्डिंग हो। गायक कलाकार मनीर देसी ब्रह्मसर से, ऑर्गन पर मीठी मीठी धुन भाई अनीस बावरा, ढोलक पर भाई सुनील बावरा और एक तो पैड पर ए बे मानजी बावरा, मैं ही में हो रहा बावरा वाला। और बैकग्राउंड पर पीछे मेरे पूजनीय गुरु भाई साहब यासीन जी बावरा जोड़ी पर मीठी मीठी ताल का आनंद ले रहे हैं काशी जी चमगा। और रिकॉर्डिंग करता विश्वकर्मा डीजे साउंड रावसर से, ए थाला बेली है शिशपाल जी वर्मा। ओ लालन की जी हीरा, लालन की रे हीरा, लालन की। ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। ये जागरण की रिकॉर्डिंग में विशेष सहयोग भाई कुलदीप बरवाली से। ओ जे जागरण ने उठा तो म्हारी रिकॉर्डिंग घरे ही करा रहे। ओ लालन की रे हीरा, ओ लालन की जी हीरा, लालन की। ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। अरे सच्चो गुरु मिल जाए नी। हाँ, लाल पड़ी चौगान में रे भाई रही जींद लिपटाए, लाल पड़ी चौगान में भाई रही जींद लिपटाए। भजन कर रही जींद लिपटाए। नुगरा ठोकर मार चल्या रे, नुगरा ठोकर मार चल्या रे, शुकराने लीनी रे उठाए। दलाली हीरा लालन की, ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। ओ मेरे राम। ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। जियो भाई। जय हो। क्या बात है। अब कह म्हे लाली लख गया। लाली लख्या बा खींचाताण मिटा ली, कुण लख्यो? लाली लाली सभी लख रे बड़ो लाली लखिए न जाए। लाली लाली सभी कवे सबके पल्ले लाल। लाली लाली सभी लख रे भाई लाली लखिए न जाए। लाली लाली से लखे लाली लखिए न जाए। अरे लाली लख गयो दास कबीरो, लाली लख गयो दास कबीरो, आवागमन मिट जाए। दलाली हीरा लालन की, ओ म्हारे सतगुरु दीनी है बताई, दलाली हीरा लालन की। है जी। बोलो सतगुरु दीन दयाल की। और जकनिया।